भैया सुनील भाई का कहता रहा बाबू? एक जनी जोन है भैया अपने मन से तो बहुत परेशान है और उनका मन से तो रोज दारू पी के आवत भैया खरनगर से और बहुत परेशानी में वो अपने अम्मा से का कहा था हमरा के लगही सुताली ये अम्मा हमरा के लगही सुताली ये अम्मा बेटा राउर पी के रोज करे ले डरामा हमरा के लगही सुताली ये अम्मा बेटा राउर पी के रोज करे ले विनोद भाई और कहा था इनो सुना रोज रोज रतिया के दारू पी के आवेले बाप के पितला का रोज रोज रतिया के दारू पी के आवेले आके दरवाजा के भंडा से बजावेले आके दरवाजा के भंडा से खड़ा करे तो नया नया डरामा रोज खड़ा करे तो नया नया डरामा हमरा के लगही सुताली हमरा के लगही सुताली अम्मा बेटा राउर पी के रोज करे ले और का कहा था इनो रोज के नाटक बाटे ना बाजिक दिन के आज कहीं काल सोचत रहनी कई दिन से रोज के नाटक बाटे ना बाजिक दिन के आज कहीं काल कहीं सोचत रही कई दिन से बहुत दिन से हम अम्मा तो सोचत रहे बताए दे लेकिन आज हम बताए दे कि अब ना सहायन कर कैसे भैया कि अब ना सहायन कर देखा ऐसन जीना बेटा राउर पी के रोज कर ले